कविता जो नालो आहे छोकर नंढो। छोकर नंढो छोकर नंढो छोकर नंढो छोकर नंढो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 हथ संदसि में छटी प्यारी सिर पे टोपी कारी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो उते उते ॾिठाई वाघू हिकिड़ो उरे वाघू उते ॾिठाई वाघू हिकिड़ो संदसि पुठियां ते आयो तकिड़ो बिजली वांगुरु छोकर दौड़ियो जिते वाघू खेसनी हो रहियो सेखी में उते आयो नींगर सीं ॾिठाई साम्हूं केर सेखी में उते आयो नींगर सीं ॾिठाई साम्हूं केर सीं आयो मथसि टुप ॾई पर छोकर चालाकी कई एकदम लेटी पियो धरती ते ऐं मथां कयाई ओठ छटी जे सीं छटी जे मथां टुपी पियो ऐं वञी वाघू जे वात में सो पियो सीं पतियो वाघू जख्मी